হেল্ল' ষ্টুডেণ্টছ, ৱেলকাম বেক টু মাই ইউটিউব চেনেল নলেজ গেইনাৰ। সকলোকে মোৰ চেনেলত স্বাগতম জনাইছোঁ। আজি মই লৈ আহিছোঁ ক্লাছ 10ৰ বাবে অতি গুৰুত্বপূৰ্ণ ভিডিঅ', য'ত আমি ডিছকাছ কৰিম ৰিচেণ্টলি হৈ যোৱা তিনিচুকীয়া ডিষ্ট্ৰিক্টৰ প্ৰি ফাইনেলৰ হিন্দী MIR কুৱেশ্যন পেপাৰ। চ' ইয়াত আমি যিকেইটা গ্ৰামাৰ ছেকশ্যন আছে সেই গোটেইকেইটা কুৱেশ্যন আমি ছল্ভ কৰিবলৈ যত্ন কৰিম। চ' যিসকলে ভিডিঅ'টো ভাল পায় কাইণ্ডলি ভিডিঅ'টো শ্বেয়াৰ কৰি দিব, লগতে চেনেলটোক ছাবস্ক্ৰাইব কৰি দিব। চ' ব'লা আমি ভিডিঅ'টো আৰম্ভ কৰোঁ। গতিকে এয়া হ'ল তিনিচুকীয়া ডিষ্ট্ৰিক্টৰ হিন্দী MIR কুৱেশ্যন পেপাৰ। চ' হিন্দী MILত 5 মাৰ্ক থাকে 30, মনত ৰাখিবা। চ' আমি কুৱেশ্যনৰ 5ৰ পৰা যিকেইটা গ্ৰামাৰ ছেকশ্যন আছে সেইকেইটা আমি কৰিবলৈ যত্ন কৰিম। তোমালোকে কুৱেশ্যনবোৰ চাব পাৰা। निम्नलिखित में से किन्हीं दो शब्दों के दो दो पर्यायवाची शब्द लिखो, যেনে তলৱাৰ, কলম, অনুচৰ, দুধ और पत्थर। চ' এই কুৱেশ্যনৰ বাবে অথবাও আছে। যদি এইটো তোমালোকে নোৱাৰা দেন তোমালোকৰ নেক্সট যি আছে বিলোম শব্দ সেইটো কৰিব পাৰিবা। চ' মই ইয়াৰ এনচাৰবোৰ লিখি দিছোঁ, তোমালোকে পিছত চাব পাৰিবা। চ' প্ৰথমতে কুৱেশ্যনবোৰ চাই লোৱা। চ' যদি তোমালোকে সেই সমাৰ্থক শব্দটো নাজানা বা पर्यायवाची শব্দ নাজানা দেন তোমালোকে বিপৰীতাৰ্থক শব্দ কৰিব পাৰিবা, যেনে কৃতজ্ঞ, संयुक्त, राग, अल्प, विसर्जन। তারপর क्वेश्चन नंबर 6 আছে निम्नलिखित में से किन्हीं दो शब्द जोड़ो के अर्थ अंकर स्पष्ट करो, যেনে आसित, আগম, কৃতি, পৰুষ, দাৰ। চ' এইকেইটা তোমালোকে ছেম যি শব্দ আছে তাৰ মিনিংবোৰ বেলেগ বেলেগ হয়, সেইটো আমি লিখিব লাগিব। সেইটো মই অলৰেডি কৈ দিছোঁ, তোমালোকে চাব পাৰিবা। প্ৰথমতে কুৱেশ্যনবোৰ চাই লোৱা। তারপর क्वेश्चन नंबर 7 আছে निम्नलिखित में से किन्हीं दो शब्द समूह के लिए एक एक शब्द दो, যেনে मेधा संपन्न व्यक्ति, जिसका जवाब ना हो, कविता लिखने वाली, कुंती का पुत्र, 3 वेदों को जानने वाला। যদি তোমালোকে এইবোৰ এনচাৰ জানা দেন কাইণ্ডলি কমেণ্টত জনাই গৈ থাকিবা, হয় নহয়। তারপর क्वेश्चन नंबर 8 আছে निम्नलिखित में से किन्हीं शब्द समूह का समास साधित करके समास का नाम लिखो, যেনে झोपड़ी और महल, 700 सैया का समाहार, कानून के अनुसार, कमल रूपी चरण और सत्य के लिए आग्रह। তারপর क्वेश्चन नंबर 9 আছে निम्नलिखित में से किन्हीं दो मुहावरों का अर्थ लिखकर वाक्य बनाओ, पाँव जमीन पर न पड़ना, कान खड़े होना, फूला न समाना, नाक और जमीन में गड़ना। তাৰপাছত क्वेश्चन नंबर 10 আছে निम्नलिखित में से किन्हीं दो वाक्यों को शुद्ध करो। सो ইয়াত আমাক কিছুমান কুৱেশ্যন দিয়া হৈছে, সেইটো আমি শুদ্ধ কৰি লিখিব লাগিব, যেনে प्रेमचंद ने अनेकों उपन्यास लिखे। ख नंबर मैं रविवार के दिन तुम्हारे घर आऊँगा। ग नंबर 10 बजने को 10 मिनिट है। চ' এইবোৰ ভুল দিছে, আমি কাৰেক্ট কৰিব লাগিব। তাৰপাছত ঘ নম্বৰত আছে बच्चों को थाली में डालकर खाना खिलाओ। ङ नंबर महात्मा गांधी का देश सदा आभारी रहेगा। उसके बाद তাৰপাছত क्वेश्चन नंबर 11 আছে निम्नलिखित में से किसी एक का निर्देश अनुसार वाक्य में परिवर्तन करो। ক নম্বৰত আছে হৰ্ণ बजते ही बस चल पड़ी, এইটো আমি মিশ্ৰ বাক্যত লৈ যাব লাগিব। তাৰপাছত খ নম্বৰত আছে सभी लड़कियां पवन की बातें सुनकर हंस पड़ी, চ' ইয়াক আমি संयुक्त বাক্যত লৈ যাব লাগিব। তাৰপাছত গ নম্বৰত আছে सबके चुप होने पर मैडम बोलने लगी, এইটো আমি সৰল বাক্যত লৈ যাব লাগিব। তাৰপাছত 12 নম্বৰত আছে पत्र लेखन, मित्रों को जन्मदिन पर बधाई देते हुए एक पत्र लिखो, अथवा खेलकूद का महत्व बताते हुए अपने छोटे भाई के पास एक पत्र लिखो। তারপর क्वेश्चन नंबर 13 আছে किसी एक विषय पर निबंध लिखो। আমাক 5টা অপশ্যন দিয়া আছে, গতিকে ইয়াৰ পৰা কোনো এটা আমি বিষয়ত নিবন্ধ লিখিব লাগিব, যেনে असम का प्राकृतिक सौंदर्य, देशाटन, साहित्य और समाज, विद्यार्थी जीवन আৰু दूरदर्शन। মনত ৰাখিবা। গতিকে এইবোৰ হ'ল গ্ৰামাৰ ছেকশ্যন। চ' আমি গ্ৰামাৰ ছেকশ্যন মানে আজি এই ভিডিঅ'ত ছল্ভ কৰিবলৈ যত্ন কৰিম। চ' বাকী কুৱেশ্যনবোৰ তোমালোকে চাই লোৱা, যেনে পৰিপূৰক আছে, হয় নহয়, মানে বৈচিত্ৰময় অসম, হয় নহয়। আৰু এইটো হ'ল গ্ৰুপ বি খণ্ড খ।
এতিয়া তোমালোকে ব্যাকৰণৰ এনচাৰবোৰ লিখি ল'বা। 5 নম্বৰৰ যেনে তলৱাৰৰ হ'ব অচি, কৰৱাল, চাম্পট আৰু খড়গ, এইটো পৰ্যায়বাচী শব্দ হয়। তাৰপৰা কলমৰ হ'ব লেখনি, পেন, সমচি, তুলিকা। দেন অনুচৰৰ হ'ব দাস, সেৱক, নৌকৰ আৰু চাকৰ, মনত ৰাখিবা। তেনেদৰে দুধৰ হ'ব দুগ্ধ, ক্ষীৰ, গোৰস, দোহজ। আৰু তেনেদৰে পথৰৰ হ'ব পাষাণ, পাহন, শিলা আৰু শৈল, মনত ৰাখিবা। আৰু এই কুৱেশ্যন আমাৰ অথবা আছিলে মানে অৰ আছিলে, গতিকে অৰ কি হয় বিপৰীত অৰ্থ শব্দ লিখিব লাগিব যদি আমি পৰ্যায়বাচী নোৱাৰোঁ। চ' আমাৰ বিপৰীত অৰ্থ আছিলে কৃতজ্ঞ, ইয়াৰ হ'ব কৃতজ্ঞ, মনত ৰাখিবা। তেনেদৰে সংযুক্তৰ হ'ব অসংযুক্ত, মনত ৰাখিবা। ৰাগৰ হ'ব দ্বেষ বা বিৰাগ, আৰু তেনেদৰে অল্পৰ হ'ব অধিক। তাৰপাছত বিসৰ্জনৰ হ'ব আবাহন, মনত ৰাখিবা। এইটো হ'ল বিপৰীতাৰ্থক শব্দ। তাৰপৰা কুৱেশ্যন নম্বৰ 6 আছিলে अर्थ स्पष्ट करो। जेने अशीतर हब जो सफेद नहीं अर्थात काला अथवा नीला हो। तारपर आशीतर हब जूठा क्या हुआ, मत रखिबा। এই দুটা সেম মানে উচ্চারণ হয় কিন্তু মিনিং বেলেগ বেলেগ। তেনেদৰে অগমৰ হ'ব ন চলনে वाला আৰু আগমৰ হ'ব উপস্থিত হোনা। তেনেদৰে কৃতিৰ হ'ব ৰচনা অথবা নিৰ্মাণ আৰু কৃতিৰ হ'ব পুণ্যাত্মা। এইটো ছোটি কি মাত্ৰাৰ মানে হ'ব ৰচনা বা নিৰ্মাণ আৰু বড়ি কি মাত্ৰা হ'ব পুণ্যাত্মা, মনত ৰাখিবা। পৰুষৰ হ'ব কঠোৰ আৰু পুৰুষৰ হ'ব মৰ্দ, মনত ৰাখিবা। তেনেদৰে দ্বাৰৰ হ'ব পত্নী বা ভাৰ্যা আৰু দুৱাৰৰ হ'ব কিবাड़ বা कपाट, মনত ৰাখিবা। তারপর क्वेश्चन नंबर 7 আছে शब्द समूह के अनेक के एक शब्द में लिखिए। जैसे मेधा संपन्न व्यक्ति मेधावी, मत रखिबा। तारपाছত जिसका जवाब ना हो लाजवाब अथवा अनिर्णित। तेंदरे कविता लिखने वाली कवयित्री, मत रखिबा। तारपाছত कुंती का पुत्र पृथा अथवा कर्ण, पृथा लिखिले बेसी ভাল হয়। तारपाছত 3 वेदों को जानने वाला त्रिवेदी, मत रखिबा। तारपाছত 8 नंबर आছিলে समास साधित करके समास का नाम लिखिए। जेने झोपड़ी और महल, झोपड़ महल, द्वंद्व समास, मत रखिबा। जेতিয়া और आइब সেইটো হ'ব द्वंद्व समास। तारपाছত 700 संज्ञा का समाहार, এইটো হ'ব सत्सय, এইটো হ'ব দ্বিগু समास, মত ৰাখিবা। যেতিয়া সংখ্যা আহে তেতিয়া আমি সদায় দ্বিগু समास বুলি কওঁ। তাৰপাছত कानून के अनुसार कानूनी तत्पुरुष समास, মত ৰাখিবা। कमल रूपी चरण, कमल चरण, उपमान तत्पुरुष। सत्य के लिए आग्रह, सत्याग्रह, तत्पुरुष समास। क्वेश्चन नंबर 9 আছে किन्हीं 2 मुहावरों का अर्थ एवं वाक्य लिखे। जेने पांव जमीन पर न पड़ना, बहुत ज्यादा खुश होना। वाक्य राखी 10वीं की परीक्षा में उत्तीर्ण हो गई है तो आज उसके पांव जमीन पर नहीं पड़ रहे हैं। तारपद कान खड़े होना अर्थात चौकन्ना होना व चौकन्ना रहना। शिक्षक के कक्षा में आते ही सब छात्रों ने कान खड़े कर दिए, है ना। तारपद फुलाना समाना, बहुत प्रसन्न होना। बेटी के डॉक्टर बन जाने से शर्मा जी फुलाना समा पाए। नाक काटना अर्थात बदनामी होना। इतनी आसान प्रतियोगिता में हारकर नरेश ने अपने विद्यालय की नाक कटवा दी, है ना। तेंद्र जमीन में गड़ना अत्यंत लज्जित होना। घर के बड़े पुत्र के कुकर्म के कारण परिवार के लोग अपने आप को जमीन में गड़ा हुआ अनुभव कर रहे हैं व महसूस कर रहे हैं, है ना। क्वेश्चन नंबर 10 से वाक्य शुद्ध करो। सही में डायरेक्ट आंसर केटा लिखी दीसु हबो प्रेमचंद ने अनेक उपन्यास लिखे। ख नंबर में रविवार को तुम्हारे घर आऊंगा। ग नंबर 10 बजने में 10 मिनट हैं। घ नंबर बच्चे को थाली में खाना परोसकर खिलाओ। ग नंबर 10 से देश महात्मा गांधी का सदा आभारी रहेगा। तारपर क्वेश्चन नंबर 11 से मिश्र वाक्य में परिवर्तन करें। हॉर्न बजते ही बस चल पड़ी, जब हॉर्न बजा तब बस चल पड़ी। तारपर ख नंबर से संयुक्त वाक्य में परिवर्तन करें। सभी लड़कियां पवन की बातें सुनकर हंस पड़ी। सो इटू हबो सभी लड़कियां पवन की बातें सुनी और वे हंस पड़ी। ग नंबर से सरल वाक्य में परिवर्तन करें। सबके चुप होने पर मैडम बोलने लगी। मैडम ने तब बोलना शुरू किया जब सब चुप हो गए। तारपर क्वेश्चन नंबर 12 मित्र को जन्मदिन पर बधाई देते हुए पत्र लिखिए। से तुम्हारे साव परा मैं यार लिखी दीसु।
তাৰপৰা এইটো হ'ল কুৱেশ্যন নম্বৰ 13ত নিবন্ধ লেখন। বিষয় মই লৈছোঁ বিদ্যাৰ্থী জীৱন। চ' তোমালোকে ভালদৰে এনেদৰে ভূমিকা, শিক্ষা কা महত্ব এনেদৰে বনাই লিখিবা।